गीत हमेशा से ही वैसने गौले वाली जा। सबसे पहले अपना घर में सुनाई ले जाए, एक बाद बाहरी लोग सुनेला। यूट्यूब चैनल बा, बहुत सारा भाई लोग के आगमन भइल बा, सबके स्वागत वंदन अभिनंदन बा। तो हमनी के कबो वायरल होके के फेरा में ना पड़ी ले जा। जौन गीत संगीत आपन गौले बनी जा, टूटल फूटल हुए सुनाई ले जा भाई की तरफ से। और आदरणीय गार्जियन श्री रामनाथ तिवारी जी और बड़े भाई गार्जियन श्री अनिल सिंह जी, फिलिप सुमन सिंह बनवा के ही तरह छोड़ दिल बाबू कहिया रे जोई बुझाते नहीं। अरे जी ओकरा में अनिल भैया के रोल बा। हेलो धन रूपा जी। ननद भौजाई के रिश्ता काट कुछ के रिश्ता होला अमरेंद्र भैया। थोड़ा थोड़ा और पीछे में है दब जाए नो तो बढ़िया रही। हेलो ए थोड़ा थोड़ा और पीछे सटा दिए। हां फाइल बैठ गई लोग डांस करके हिलो के चाहिए। थोड़ा सा और पीछे आ गुड्डू बाबू खसक चल जाओ होने तब नु जगह लेडरी हटाओ होने। तिवारी जी ननद भौजाई के रिश्ता हमेशा काट कुछते हो कुछ के रिश्ता होला। हां जी रोज सिंगार पटार कर के भौजाई बैठत दिया आनंदी ताना मार दिए कि लो आजो भैया कही कहले ना ना भौजैया नंदी से कलसिया कैसे कहत दिया का कहत दिया सैया जी धरती धनंजय बाबू विश्व भोजपुरी सम्राट भरत शर्मा जी, विष्णु हो जाते मानस हंस गायत्री ठाकुर जी, ये धरती है। यही 3-4 किलोमीटर में सभे बा एजे से भोजपुरी शुरू भइल। यही धरती पर चिरकुट जगह कि सैया जी के दाना अरे की बोलाई रे ननदिया से काहे खाती कि बोलाई रे ननदिया सुतला पला के नाऊ गहाई रे ननदिया सुतला पला के नाऊ गहाई रे ननदिया सैया जी के दाना राजा जी के दाना बोलाई रे ननदिया सुतला बला के बोलाई रे ननदिया सुतला बला के बोलाई रे और बाकी बाबा की तरफ से हजारों रुपए का आशीर्वाद स्वागत वंदन अभिनंदन बा। छोड़ेंगे ना हम तेरा साथ हो साथी मरते दम तक छोड़ेंगे ना हम तेरा साथ हो साथी मरते दम मरते दम तक अगले जन्म तक अगले जन्म नहीं सातों जन्म तक छोड़ेंगे ना हम तेरा साथ हो साथी मरते दम तेरा साथ हो साथी जय हो सुतला बला के नाऊ गाई रे ननदिया सुतला बला के नाऊ गाई रे। अरे और का रुपया कमा के का करब जब देंगे सुखे ना मिली सुशील बाबू। हां जी काय रूपा लाख खाती कोई बाड़ा हमारा के छोड़ी के सोबहत जवानी यही जा जरले करो सोबहत जवानी यही जा जरले करो सोबहत जवानी यही जा जरले करो लाख खाती कोई बाड़ा हाय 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 लाख खाती गइल बाड़ा हमरा के छोड़
आपके तरफ से आशीर्वाद स्वागत वंदन अभिनंदन बा नागा कलसिया भैया मेहरारू ये नागा भैया और का अनिल भैया पहले हेम काज के काम होत रहे हो देखे हमनी के मामा छोड़ी दे ले हे कुर्सी फड़ जाता बखिया अखिया के लोरी रोजे भेज दे ले तकिया अखिया के लोरी रोजे भेज दे ले तकिया अखिया के लोरी रोजे भेज दे ले तकिया और पुनः हजारों रुपए का आशीर्वाद आदरणीय गार्जियन हमने के रामनाथ तिवारी जी और नेहा और फरवरी में जो डेट लिखोले बनी अई हमर मामा हवे नियाजी पुरोला चले के बाद जय हो छोड़ी दे ले हे कुर्सी फड़ जाता बखिया अखिया के लोरी रोजे भेज दे ले तकिया अखिया के लोरी रोजे भेज दे ले तकिया अखिया के लोरी रोजे भेज दे ले तकिया मानेला लागे नाऊ घाई रे नदिया सुतला लागे नाऊ घाई रे नदिया सुतला लागे नाऊ घाई रे नदिया छोड़ी के न जाओ पिया अतना मीठ मजाक कैलसिया हां जी लास्ट में बबलू राय हां हां दरोगा भैया के मेहरारू कलसिया का कहतिया भाभी हमा बबलू देवरवा जदी हाय हाय लाई देव खोज के देखी देवर के कहां से कहां तक होला हां जी गीत संगीत में भी मर्यादा के पालन करे के बाद पहिले के देवर नु बबलू देवरवा जदी लाई देव खोज के तोहरा के चुम्मा एगो फिर रही रोज के तोहरा के चुम्मा एगो फिर रही रोज के तोहरा के चुम्मा एगो फिर रही रोज के चुमे चुमे फिर रही ओकरा से रोग ना ठीक होई रोग कब ठीक होई ओ चार से ऊपर ए हरग के सोनू सी और युवा शक्ति वाहिनी के एक कमेटी के अध्यक्ष छोट भाई सोनू सिंह जी आपकी तरफ से हजारों रुपए का आशीर्वाद माई की कृपा इधर बनो रहो हां जी ए हरग के सोनू सिंह आओ बबुआ आओ होके कि दवाई रे ननदिया अरे जी
जिया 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 अरे कि सुतला पलागे ना मुंगाई रे ना